अउ प्रदेश म दारू दुकान खुले के बाद लोगन मन के एक से एक नौटंकी भरे वीडियो होवत हे वायरल। कोनो खुश होके दारू के महिमा म भजन गावत हे, त कोनो दुकान के उतारत हे आरती, त कई झन त बकायदा फूल, नारियल, माला लेके दारू दुकान पहुंच के पूजा पाठ करके लगावत हे जय जय जयकारा। फेर सबले बड़े चिंता ये दारू दुकान म लगने वाला लोगन के भीड़ हे, जेमा कोरोना नियम ल ताक म रखे जावत हे। ये वीडियो मन सोशल मीडिया म खूब वायरल होवत हे। अपना बघेल का सब मिलेगा, ऑनलाइन ही मिलेगा, घर पहुंच के ही मिलेगा। इसको चाहिए। जय हो भक्ति देवता की। एक नंबर। हाँ। अब्बड़ दिन के बाद। अरे भोला ना, भोला, पूजा तो पूजा है। चल, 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 एक नंबर, एक नंबर। खिलाड़ मन ला, चल। भूपेश बघेल, बघेल काका। नहीं भैया, नारियल भी फोड़ूंगा, मिठाई भी बांटूंगा। ऑर्डर ले लूंगा, आपकी लोग को दे देंगे यार। मेरे भगवान भूपेश बघेल। भैया, गोवा लेना था, बहुत ज्यादा। ऑनलाइन ऑर्डर, गोवा वाले बघेल काका। ऑनलाइन मिलेगा भैया? अपना बघेल का सब मिलेगा, ऑनलाइन ही मिलेगा, घर पहुंच के ही मिलेगा। इसको चाहिए, आओ। अच्छे से।